श्रेयस्तु भगवान् विश्वेश्वराय महादेवाय तयंबकाय त्रिपुरांतकाय त्रिलोकनिकाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमा महादेवाय ಈ ಮಂತ್ರದ ಅರ್ಥವನ್ನು ನೋಡುವುದಾದರೆ ನಮಸ್ತಿ ಅಸ್ತು ಭಗವಾನ್ ಎಂಬುದು ಶ್ ಭಗವಾನ್ ಶಿವನಿಗೆ ಸಮರ್ಪಿತವಾದ ಅತ್ಯಂತ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮತ್ತು ಜನಪ್ರಿಯ ವೇದ ಮಂತ್ರವಾಗಿದೆ ಇದು ಶಿವನ ವಿವಿಧ ರೂಪಗಳಾದ ವಿಶ್ವೇಶ್ವರ ತ್ರಯಂಬಕ ತ್ರಿಕಾಲಾಗ್ನಿ ಮತ್ತು ಮೃತ್ಯುಂಜಯರನ್ನು ಸ್ತುತಿಸುತ್ತದೆ ಇದು ಆಂತರಿಕ ಶಕ್ತಿ ರಕ್ಷಣೆ ಮತ್ತು ಅಡೆತಡೆಗಳನ್ನು ನಿವಾರಿಸಲು ಸಹಾಯ ಮಾಡುತ್ತದೆ ವಿಶ್ವೇಶ್ವರಾಯ ವಿಶ್ವದ ಒಡೆಯನಾದ ಶಿವನಿಗೆ ಮಹಾದೇವಾಯ ದೇವತೆಗಳಿಗೂ ದೇವತನಾದ ಮಹಾದೇವನಿಗೆ ತ್ರಯಂಬಕಾಯ ಮೂರು ಕಣ್ಣುಳ್ಳವನಿಗೆ ತ್ರಿಪುರಾಂತಕಾಯ ತ್ರಿಪುರ ಸುಂದರನ್ನು ಸಂಹರಿಸಿದವನಿಗೆ ತ್ರಿಕಾಲಾಗ್ನಿ ಕಾಲಾಯ ಮೂರು ಕಾಲಗಳ ಅಧಿಪತಿ ಅಗ್ನಿ ಕಾಲಾಗ್ನಿ ರುದ್ರಾಯ ಕಾಲಾಗ್ನಿ ರುದ್ರನಿಗೆ ಕಾಲವನ್ನು ದಹಿಸುವವನು ನೀಲಕಂಠಾಯ ವಿಷವನ್ನು ಕಂಠದಲ್ಲಿ ಧರಿಸಿದವನು ಮೃತ್ಯುಂಜಯಾಯ ಮೃತ್ಯುವನ್ನು ಅಂದರೆ ಸಾವನ್ನು ಜಯಿಸಿದವನಿಗೆ ಸರ್ವೇಶ್ವರಾಯ ಎಲ್ಲರ ಅಧಿಪತಿ ಸದಾಶಿವಾಯ ಸದಾ ಮಂಗಳಕರದ ನಾದವನು ಶ್ರೀಮಾನ್ ಮಹಾದೇವಾಯ ನಮಃ ಭಗವಾನ್ ಮಹಾದೇವನಿಗೆ ನನ್ನ ನಮನಗಳು ಈ ಮಂತ್ರದ ಪಠಣದ ಪ್ರಯೋಜನಗಳನ್ನು ತಿಳಿಯುವುದಾದರೆ ಆಂತರಿಕ ಶಕ್ತಿ ಮತ್ತು ಧೈರ್ಯ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಪಠಿಸುವುದರಿಂದ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಅಪಾರ ಶಾಂತಿ ಮತ್ತು ಸ್ಪಷ್ಟತೆ ಮೂಡುತ್ತದೆ ಯಾವುದೇ ಅಡೆತಡೆಗಳನ್ನು ಎದುರಿಸುವ ಶಕ್ತಿಯನ್ನು ಪಡೆಯಬಹುದು ಎರಡನೆಯದಾಗಿ ಭಯ ಮತ್ತು ನಕಾರಾತ್ಮಕತೆಯಿಂದ ದೂರ ಇದು ಮನಸ್ಸಿನ ಭಯ ಮತ್ತು ಋಣಾತ್ಮಕ ಆಲೋಚನೆಗಳನ್ನು ನಿವಾರಿಸುತ್ತದೆ ಮೂರನೆಯದಾಗಿ ಆರೋಗ್ಯ ಮತ್ತು ರಕ್ಷಣೆ ಇದು ದೈಹಿಕ ಶಕ್ತಿ ಮತ್ತು ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ರಕ್ಷಣೆಯನ್ನು ನೀಡುತ್ತದೆ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಪಠಿಸುವುದರಿಂದ ಹೆಚ್ಚಿನ ಫಲ ನಿಮಗೆ ದೊರೆಯುತ್ತದೆ ಓಂ ನಮಸ್ತೆ ಅಸ್ತು ಭಗವಾನ್ ವಿಶ್ವೇಶ್ವರಾಯ ಮಹಾದೇವಾಯ ತ್ರಯಂಬಕಾಯ ತ್ರಿಪುರಾಂತಕಾಯ ತ್ರಿಕಾಲನಿಕಾಲ ಕಾಲಾಗ್ನಿರುದ್ರಾಯ ನೀಲಕಂಠಾಯ ಮೃತ್ಯುಂಜಯಾಯ सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमान् महादेवाय नमः ॐ नमस्ते अस्तु भगवान् विश्वेश्वराय महादेवाय श्रीमन्महादेवाय नमः ॐ नमस्ते अस्तु भगवान् विश्व देवाय नमः महादेवाय नमः ॐ नमस्ते अस्तु भगवान् विश्वेश्वर ओ, नमस्ते अस्तु भगवान विश्वेश्वराय महादेवाय तयकाय त्रिपुरा कालाग्निद्राय नीलकंठा मृत्युंजयाय शर्श्वाय सदाशिवाय श्रीमान महादेवाय नमः भगवान् विश्वेश्वराय महादेवाय त्रयम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमान् महादेवाय नमः अती अस्तु बलम विश्वेश्वराय महादेवाय त्रयंबकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालदिकाय आधारेन्द्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदा शिवाय श्री महा महादेवाय त्रयम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमान् महादेवाय श्वराय महादेवाय त्रयम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय महादेवाय य महादेवाय त्रयम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालाकालाय कालाग्निरुद्राय कालाग नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमान्महादेवाय नमः त्रि अम्बकाय त्रिपुरान्तकाय कालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमान्महादेवाय नमः ॐ नमस्ते अस्तु भगवान् विश्वेश्वराय देवा या त्रयम् भकवया त्रिपुरान्तकवया कामनाथी रुद्रमय नील कण्ठाय मुरुकुञ्जयाय नमः ओम नमस्ते अस्तु भगवन् विश्केश्वराय महादेवाय त्रयंबकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालान्तकाय Jaya. नीरुद्राय नीलाकंठाय मृत्युञ्जयाय चर्विश्वराय सताशिवाय श्री ण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमान् महादेवाय नमः ॐ नमस्ते अस्तु भगवान् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्त मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः ॐ नमस्ते अस्तु भगवान् विश्वेश्वराय महादेवाय त्रयम्बकाय त्रिपुरान्तकाय

कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमान् महादेवाय नमः ॐ नमस्ते अस्तु भगवान् विश्वेश्वराय महादेवाय त्रिपुरान्तकाय त्रिकालाग्निकालाय आधाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमान्मा महादेवाय नमः ॐ नमस्ते अस्तु भगवान् विश्वेश्वराय महादेवाय त्रयम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमान्महादेवाय नमः ओम नमस्ते अस्तु भगवान विश्वेश्वराय महादेवाय त्रयंबकाय त्रिपुरान्तकाय कालनिरुद्राय नीलकर्णाय औरत्यंजयाय सर्वेश्वराय सदा शिवाय श्री ಎಲ್ಲರಿಗೂ ಶುಭವಾಗಲಿ ಧನ್ಯವಾದಗಳು